आरती उ'आं तुआरदे घर बैठे दे? आहो। अपनी उतरदी जां सस्सू दी? दौनें पर सैह्मती होंदी। सस्स बेचारी पैह्लें तुआरी दी। सुक्खन ते नहीं कीती दी? नेईं, नेईं। नेईं, केईं ते पैह्लें गै आखदे। कोई जनानी निं चांह्दी कि उं'दे बंदे दी मां जेह्ड़ी ओह् बच्चे उं'दे अनाथ होन। नेईं, केईं आखदियां भई ऐसा घर लब्भै, ना कोई दरानी होऐ, ना जठानी होऐ। मौके दा चौका होंदा ना। मौके दा चौका होंदा नी। ओह् मतलब कोई पराने कोई चंगे पुन्न कीते दे होन तां घर लभदा ऐसा जित्थै आपूं गै राज थ्होऐ। डायरेक्ट नेईं, कुसै ओह् पूरा अपनी जीभा दा राज ऐ। में तुसेंगी तुस करी आखङ, तुसें मिगी तुस आखना। ते गोता बी जीभ गै करांदी ऐ। हां, खोता बी उ'ऐ चढ़ांदी ते गोता बी उ'ऐ करांदी। उ'आं झूटे तुसें गोते दे खाद्धे जां खोते दे? नेईं, नेईं, असें स्वर्गें दे झूटे न। शिवजी दी नगरी च बैठे ने आं, मेह्र ऐ उं'दी। मेह्र ते रौह्नी चाहिदी। अग्गें जागत ब्याह्ंदे हे लोक ते पैह्लें केह् करदे हे, पंते परोह्तें गी भेजना, उ'नें दिक्खनियां कुड़ियां, फिर टिबड़े लेआने, मलाने। अजकल टिबड़े मलाइयै। फेसबुक चला दी, इंस्टा चला दी, ञ्याणे आपूं सैटिंग करी लैंदे। ञ्याणे ते सैटिंग करी लैंदे, में ताइयें पुच्छा ना भई पैह्ले टिबड़े पर गुण दिक्खे जंदे हे, हां जी, हां जी, भई 32 गुण मिलङन ते तां घर साढ़ा ठीक चलना ऐ। बिल्कुल, मजाक मजाकै थाह्र रेहा, बिल्कुल। पर ओह् 32 गुण ते अजकल उ'ऐ ते गल्ल ऐ, जे गुण निं आखदे, आखदे दिल मिला दा साढ़ा, ओह् चंगी गल्ल ऐ। नेईं, नेईं, अजें ते शिवजी भगवान हुंदी मेह्र ऐ, ऐसी गल्ल निं ऐ। सोच हून ब्याह्ने दे लायक, चलो अज्ज नेईं ते 2 सालें ब्याह्ने गै ब्याह्ने न। कि उं'दी ते इ'यै सोच ऐ कि जेह्ड़ी साढ़ी मां पसंद करै। बच्चें दी सोच इ'यै ऐ, जेह्ड़ी साढ़ी मां पसंद करै। हां जी, हां जी। ते बिच जेह्ड़े ठोलड़े करांदे न, अद्धी अद्धी रातीं गजब ङूठे कन्नै दबाई। नेईं, ओह् पिच्छें जेही कोरोना च चलदा हा ना, 2-2 बजे धोड़ी, 3-3, बाह्र निकलना ञ्याणे, रातीं जागी लैना, दिनें सेई लैना। ते इक बारी में पुच्छनी, महां, "केह्ड़ी मां ऐ मां?" बस उस्सै परा महां भई जेह्ड़ी दूई मां होंदी ऐ, ओह्दे कन्नै रातीं चैट चला दी होंदी ऐ। हां। नेईं, ओह् पबजी खेढदी होंदी ऐ, सीमा ने खेढी। ओह् ते पबजी कन्नै चार ञ्याणे बी कन्नै लेआंदे। चार ञ्याणे बी। ओह् सब्जी रेड़े मारियै किट्ठे लेआई दी कन्नै करियै। किट्ठे लेआई दी ऐ ते उ'ऐ डर रौंह्दा, उ'आं जवानी ते आखदे मां दी पसंद ऐ। नेईं, चलो, जे अपना मन साफ ऐ ना, ते बच्चे बी थोह्ड़ी दिखङन मां प्यो गी बी। ते जे अपना गै मन मैला कचैला ऐ, ते फ्ही बच्चें केह् दिक्खना? हून तुहानू ते मौका निं मिलेआ भई सस्स दी सेवा करने दा। बिल्कुल, बिल्कुल। ते तुसें जिसलै बी बच्चे ब्याह्ने होङन ते टिबड़े जिसलै मलाने होङन, मुड़े कन्नै मलाने जां अपने कन्नै मलाने? नूंहां ते सस्सू। नूंहां ते सस्सू। नूंहां सस्सू दा टिबड़ा मिले दा होऐ ते फिर में आखेआ पुत्तर बी सुखी रौंह्दा। पुत्तर बी सुखी रौंह्दा, ओह् ते गल्ल स्हेई। मता जड़ंग कु'न भखांदा? हां। नेईं, नेईं, एह् दौनें दी तरफा दा होंदा। गुण 32 जेह्ड़े न, ते सस्स नूंह् दे मिलने चाहिदे। मिलने चाहिदे। मुड़े दे भाएं दो चार घट्ट होन। दिक्खो जी, अगर नूंह् सस्स गी मां समझी लै ना, ते ओह् बी धी समझदी उसी। ते जे नूंह् गै आखै सस्स, अपनी माऊ गी मां, मम्मी जी करियै आखै, ते सस्सू गी आखै, "एह् फलान ऐ," ओह् चीज ऐ। अगर दौनें दी सैह्मती होग कि एह् मेरी धी ऐ, नूंह् निं ऐ, ते अजें धोड़ी सोच अपनी बी इ'यै कि धी गै बनाई आह्ननी, मेरी धी कोई निं ऐ। पर इक गल्ल होर आखदे भी शिवें दी धरती पर ओ तुस, ते शिव जी दे गले दे बिच सप्प बिच्चू, ते उ'नें आखदे सस्सरियें दी घट्ट निं ऐ। नेईं, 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 ऐसी गल्ल। जिन्ना जैह्र होना, उ'नें इत्थै गै समेटे दा। नेईं, नेईं, ऐसी गल्ल कुतै निं ऐ। सप्प बिच्चू बनियै सस्सरियां बी डंग शैल लांदियां न। आपूं नेईं होगे, साढ़ियां जठानियां जां बड्डियां ओह् बनी दियां न सस्सां, ते उ'नेंगी गै दिक्खियै असें बी चलना। उ'आं कदें जि'यां परानियां किट्ठियां बौंह्दियां हां, सारा कम्म धंधा समेटियै ते फिर इक दूए दे सिर फरोलने कन्नै ढिड्ड। चीज है निं ऐ, ओह् चीज है निं ऐ। अज्ज दिक्खो, करने दे बावजूद बी सारा दिन कुसै दा कम्म करगे जां अपनी दरानी जठानी बाद बिच केह् आखदे हैं, उस चीज पर थोह्ड़ा जेहा मन पिच्छे होंदा कि आखदे मरो गड्डे नेईं कुसै दे जाना, मकाओ, अपना गै बेह्ड़ा बेही लैओ, है नी? ओह् चीज खत्म होई गेदी, ओह् चीज अज्ज नेईं ऐ। इक गल्ल खास करियै, जि'यां ओह् परानी गल्ल ही, टिबड़ें कन्नै लंबी उम्र तकर, मतलब, डोली बेहियै लाड़ी औंदी ही ते अर्थी बेहियै बाह्र जंदी ही। बिल्कुल, बिल्कुल। ते अज्जकल जेह्ड़े टिबड़े निं मिला दे, दिल मिला दे न, ओह् तौले गै तलाक दे पेपर बी। हां, ओह् ते सामनै, कन्नै कन्नै गै लेऔंदियां। तौल पाने दे टैम पिच्छों दा कन्नै गै लेऔंदियां। थोह्ड़ा चिर जा तौल पानी होनी। इक ब्याह् ते दिला कन्नै इद्धर लाई लैना, भाई, असें दिल मिली दा, ते पिच्छे बी कोई क्हानियां चला दियां होंदियां। बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो कि समें दी तब्दीली ऐ। ओह् पराना बेल्ला हा, बच्चें गी पता नेईं होंदा मां प्यो ने कुत्थै ब्याही ओड़ना। कोई उच्चा लम्मा होना ते उसी नाटी गिट्ठी लाड़ी लब्भी जानी, कोई गोरा होना ते उसी काली लाड़ी लब्भी जानी, कोई काले गी गोरी लब्भी जानी, ते कदें कुसै ने नांह् नुक्कर निं कीती। जो पल्लै पेई गेआ, ओह्दे कन्नै गै जिंदगी कड्ढी ओड़ी। पर अज्जकल दिक्खी सुनियै नाप तोल समझो बराबर तुप्पनी, गोरी चिट्टी बी तुप्पनी ते जिसलै ओह् अपना रंग दसदी ऐ ते घरा दे रंग सारे फिक्के करदी ऐ, ते फिर तलाक दे पेपर शुरू होंदे न। एह् गल्लबात दा सरिस्ता सांझा होआ करदा दोस्तो। हून ग्रांऽ दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ते जे कुछ